स्तुतये कामा भवन्तु परमत्वय जनस्याहृदि संस्थिते स्वर्गापवर्गदे देवी नारायणी नमस्तुते कलाकष्ठादिरूपेण परिणामप्रदायिनी विश्वस्य परतो शक्ते नारायणी नमस्तुते सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते सृष्टिस्थितिविनाशानं शक्तिभूते सनातने गुणाश्रये गुणमये नारायणी नमस्तुते शरण नारायणी नमस्तुते हंसयुक्त विमानस्थे ब्रह्माणी रूपधारिणी कोशंभक्षरिके देवी नारायणी नमस्तुते त्रिशूलचन्द्राभिधरे महावृषभवाहिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमस्तुते मयूरकुक्कुटवृते महाशक्तिधरेण्यघे कौमारी रूपसंस्थाने नारायणी नमस्तुते शङ्खचक्रगदाष्टाङ्ग गृहीत परमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमस्तुते गृहीतोग्रमहाचक्रे दंश्रुद्धि तव सुन्दरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमस्तुते नृसिंहरूपिणोग्रेण हन्तुं दैत्यानकृतोद्यमे त्रैलोक्यत्राणसहिते नारायणी नमस्तुते किरीटिनि महावज्रे सहस्रनयनोज्ज्वले मृत्युप्राणहरे चैन्द्रि नारायणी नमस्तुते शिरूपे महारावे नारायणी नमस्तुते दंष्ट्राकरालवदने शिरोमाला विभूषणे चामुण्डे मुण्डमथने नारायणी नमस्तुते लक्ष्मीलज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टि स्वधे ध्रुवे महारात्रि महामाये नारायणी नमस्तुते मेधे सरस्वती वरे भूतिभवितामसि नियते त्वं प्रसीदेशे नारायणी नमस्तुते सर्वसनं सौम्यं लोचनत्रयभूषितं पातु नः सर्वभूतेभ्यो कात्यायनी नमस्तुते ज्वालाकरालमत्युग्रं शेषासुरसूदनं शूलं पातु नो भीतिर्भद्रकाले नमस्तुते दिनस्ति दैत्यतेजांसि स्वनेनापूर्य या जगत् सा खण्डा पातु नो देवी पापेभ्यो हनसुतानिव